अमलेश हे अउ हमेशा रही। राइट। अउ पिक्चर करही, वो ह बहुत अच्छा प्रतिभावान कलाकार हे। ओला लोग ह अमलेश के नाम से चाहथे, वो पिक्चर देखे बर वो नहीं जाए। वो ये हे कि अमलेश हे, हम जाबो। शेर ह हराम हे, ओकर मतलब ये नहीं हे कि वो ह जगह ला अपन छोड़ दी। अभी दो पंजा पीछे करे, लेकिन आगे जब बढ़ी ना, तो फिर वैसे दहाड़ते आए। नमस्कार, जय जोहार संगवारी, मैं छत्तीसगढ़, मैं सीएम मानिकपुरी। अउ आज हमर संग में हवय छत्तीसगढ़ के मशहूर सबले बड़े प्रोड्यूसर मोहित साहू सर जी हमर साथ में हवय, जेन नवा नवा अउ बहुत सारा बेहतरीन बेहतरीन छत्तीसगढ़ी फिल्म लेके आथे। अउ सर आज मड़ौदा भिलाई में होली मिलन समारोह में आए हे, तो हमन जानबो सर जी ला आज कैसे लगत हे कार्यक्रम में। सबसे पहले पूरा छत्तीसगढ़ वासी मन ला जोहार प्रणाम, आपके चैनल के माध्यम से जतका भी दर्शक देखइया, वो मन ला भी जोहार प्रणाम हे। बहुत अच्छा लगत हे, आज मैं होली मिलन समारोह में आया हूँ भिलाई में, पूरा हमर कलाकार यूनियन मन करत हे, तो यहाँ आके बहुत अच्छा फील होथे, बहुत अच्छा लगत हे। सर, हर साल जैसे रायपुर में होवत रहिथे होली मिलन समारोह, ए बार भिलाई में आप मन शायद पहली बार आए हो शायद। हाँ, मैं पहली बार आया हूँ। मोला ऐसे लगथे कि ना, हमर जतका भी जिला हे ना, सब जगह होना चाहिए समारोह। हमर कलाकार बंधु मन ला, सब ला सामने आके हर साल ये जगह, हर अपन अपन एरिया में कराना चाहिए। बहुत अच्छा उत्साह के माहौल बनथे एकर से। तो यहाँ देख के माहौल कैसे लगत हे? बहुत बढ़िया लगत हे, मैं तो नाचे भी बहुत हूँ, बहुत अच्छा लगत हे। पूरा, लेकिन रंग गुलाल तो पूरा आप मन चेहरा पहचान नहीं पाए, ऐसे पूरा रंग गुलाल लगाए आप। हाँ, तो ये तो हमर सब बंधु मन के प्यार हे जो बढ़िया इतना कलरफुल करे हमला। जी। और बढ़िया अच्छा होली मनान, बहुत अच्छा लगत हे। सर जी, आप मन दर्शक मन ला का कहना चाहो, कैसन ढंग से हमन ला होली मनाना चाहिए? मैं पूरा अपन छत्तीसगढ़ वासी मन ला, भारत देशवासी मन ला ये कहना चाहता हूँ, निवेदन करना चाहता हूँ कि होली बढ़िया शांतिपूर्वक मनाहू, परिवार के साथ मनाहू, दोस्त यार बंधु के साथ मनाहू, अच्छा मनाहू, अच्छा से रहू, स्वस्थ रहू और कोशिश करहू कि जितना ज्यादा प्यार बरसाहू होली के अच्छा कलरफुल माहौल में, वो उतना अच्छा रही। बस यही कहना चाहता हूँ पूरा मोर छत्तीसगढ़ वासी मन ला। सर जी, हमन आप मन के सोशल मीडिया प्लेटफॉर्म में आप मन के पोस्ट देखेन कि जेन भी मतलब सोशल मीडिया में जे साइड से भी कलाकार हे, चाहे वो राइटिंग से हो, सिंगिंग से हो, चाहे म्यूजिक से हो, चाहे एक्टिंग, हर क्षेत्र में डांसिंग हो, हर क्षेत्र के कलाकार मन ला आप मन प्रोत्साहित करत हो, का है एकर बात? हमर यहाँ बहुत ऐसे जो प्रतिभावान लइका मन हावे, जे ह सामने नहीं आ पाथे, ओमन ला अच्छा प्लेटफॉर्म नहीं मिल पाथे, और ऐसे जगह नहीं मिल पाथे कि कहीं जा सकन। तो हमर जो फाउंडेशन है, माँ मालती देवी फाउंडेशन, जो मोर माँ के कहे अनुसार मैं ह एला बनाए हों, मोर माँ के लिए बनाए हों। तो मैं ह जब तक हों इंडस्ट्रीज में, तब तक कोशिश करहूँ कि जतका भी हमर प्रतिभावान, जतका भी कलाकारी से जुड़े, वो सब सामने आए और मतलब प्लेटफॉर्म मिले और हमर जगह तो काम करे, ओकर साथ साथ हमर छत्तीसगढ़ के जतना भी बड़े मंच हे, ओमा भी ओमन ला जगह मिले। सर, आपके अभी आगामी फिल्म गुइयां 2 आने वाला, तेखर बर गाड़ा गाड़ा बधाई हो, आप ला का कहना चाहते हो? धन्यवाद। गुइयां 2 आत हे, बहुत अच्छा पिक्चर हे, बहुत बड़े कैनवास में बने हे, वो अच्छा प्रोजेक्ट, बड़े स्टार कास्ट तो है ही है, लेकिन एक संदेश है फिल्म में, तो पूरा छत्तीसगढ़ वासी के, हमर जो सिनेमा प्रेमी और ओकर साथ साथ पूरा जो सिनेमा नहीं देखे, वो मन ला निवेदन करना चाहता हूँ, एक बार गुइयां ला देखो, तो ये समझ आही कि हमर छत्तीसगढ़ के फिल्म भी आज कहाँ से कहाँ ओकर क्लास बढ़ चुके हैं। और गुइयां 2 के मेन हीरो जो हमर अमलेश जी हवे, तेखर बर दर्शक मन बहुत उदास हे कि फिल्म करी के, आप मन के का विचार हे, का कहना चाहते हो? विचार का, अमलेश हे और हमेशा रही। राइट। और पिक्चर करही, वो ह बहुत अच्छा प्रतिभावान कलाकार हे। ओला लोग ह अमलेश के नाम से चाहथे, वो पिक्चर देखे बर वो नहीं जाए। वो ये हे कि अमलेश हे, हम जाबो। तो ऐसे प्रतिभावान कलाकार ला हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री में रहना चाहिए, वो हमेशा रही हो। अभी कहे जाए तो थोड़ा से अल्प विराम ले अमलेश जी, बाद में अभी आही नवा। बोलते हैं ना कि शेर ह हराम हे, ओकर मतलब ये नहीं है कि वो ह जगह ला अपन छोड़ दी। अभी दो पंजा पीछे करे, लेकिन आगे जब बढ़ी ना, तो फिर वैसे दहाड़ते आए। सर जी, आप मन के लगातार फिल्म तो फिल्म आवत रहिथे, एक से बढ़कर एक फिल्म। आप मन के मतलब आने वाला सोच का है कि मतलब पूरा छत्तीसगढ़ के लिए बताते हो? मैं ह अपन सोच ला तो नहीं बताऊं, लेकिन समय के साथ साथ सब देखही कि मोर सोच का है, मोर सपना का है, ओला ऑटोमेटिक एक दो साल में, 3 साल में हमर छत्तीसगढ़ वासी मन पूरा देख लिही। और अभी बहुत बढ़िया संगवारी, आप मन बताए तो एन माही ओटीटी फिल्म में हमर प्ले स्टोर में घलो आ गे। सर। हाँ, आप मन पूरा छत्तीसगढ़ वासी, हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा अउ मनोरंजन देखइया, फिल्म देखइया मन बर बड़ा खुशखबरी के बात है कि छत्तीसगढ़ में पहली ऐसे एक ओटीटी ऐप आहे जो महीना में हर हफ्ता चार फिल्म शुक्रवार को ला देखे बर मिलत हे। अभी 20, 22 से 25 से ऊपर फिल्म हो चुके हैं। वो ऐसे हर महीना चार चार फिल्म डलही, आप मन के पसंदीदा फिल्म डलही, तो आप मन तुरंत डाउन करो इन माई फिल्म ओटीटी ऐप। और आप मन के पास अगर पेमेंट गेटवे के ऑप्शन नहीं है, तो हमन मैनुअल क्यूआर निकालेन, जेला स्कैन करही और पूरा महीना भर ये करही। ओकर साथ साथ ओमा बम्पर इनाम भी है। अब ब्रांच भी, जगह जगह ब्रांच भी खोले। हाँ, हर जगह जगह तो पूरा हमन 25 जिला में ब्रांच खोलबो, जेमा तो हमन 10 खोल चुके हैं, अभी 15 खोलबो। ओकर बाद फिर हमर जतका भी काम करने वाला नोनी बाबू मन ला भी हमर साथ रखबो। और साथे साथ जैसे डायरेक्टर मन के बात करें, बहुत सारा डायरेक्टर, मेन मेन डायरेक्टर आप मन के साथ जुड़ गए, तो ऐसे का चीज पर है? मेन मेन देखो, डायरेक्टर कोई मेन हो, छोटे बड़े नहीं है, सबके अपन कला होथे। जेकर कला अच्छा से निखर के आथे, वो सामने आथे, और जेकर नहीं आए, वो पीछे हो जाथे। तो जेकर कला पीछे है, वो अपन आप ला तरासे, ओकर साथ भी मैं काम करूँ। और मोर ये सपना है कि मैं सबके साथ काम करूँ, चाहे वो नामी डायरेक्टर हो या नया डायरेक्टर हो। नया डायरेक्टर आही तो अपन कला ला दिखा के वो नामी डायरेक्टर बनही, और जे नामी के साथ करूँ तो बाकी सब जन ओकर नाम से फिल्म देखे। जी, बहुत बहुत धन्यवाद सर जी। और एक बार हमर संगवारी मन ला अउ आप मन के आगामी फिल्म के बारे में थोड़ा बता देते। गुइयां 2, 2 मई के आने वाला है, पूरा छत्तीसगढ़ के सब्बे टाकीज में लगही, पूरा खलखला के सब जगह लगही। तो पूरा अमलेश नागेश, दिलेश साहू, प्रकाश अवस्थी, अनिकृति चौहान, दीक्षा जायसवाल, जीत शर्मा, जतका भी नाना प्रकार के बड़े बड़े कलाकार है, ओमी स्टाइलो के संगीत है, ओमी मोनिका तोशाम के संगीत गीत है। तो आप पूरा छत्तीसगढ़ वासी मन से ये कहना चाहता हूँ कि 2 मई को एकदम भक्कम मया दो, बस यही आशा करता हूँ मैं। जी, बहुत बहुत धन्यवाद सर जी, आप मन हमर संग थोड़ा समय दे हो और बढ़िया होली मिलन में आज हमर आपसे मुलाकात तहूँ ला और तोर चैनल ला भी आभार, खूब आगे जाओ, खूब प्रोग्रेस करो, खूब नाम बनाओ। धन्यवाद। धन्यवाद।